पेचकस। के बात, लिकड़ता कोनी के? एक और भी दे रखे हैं मस्त। हाँ। किसने कही थी मिस्त्री बुलाने की? क्यों? ये चलता तो पंखा। तो नया पंखा लगवा लो, और गर्मियां में तीन चार बार मिस्त्री बुलाणा पड़ै है, उतने 1000-1500 का पंखा होगा, उतने मिस्त्री तै पकड़ा दो। 100-200 रुपया में ठीक हो जाए, क्यों खामखा त्योहार करवा 15-2000 रुपया का? तो भी। चा चू बना के एक बार ना बनाऊंगी, मन्ने बेरा ही ना था, ना थमने बताई। बताई तो, आओगी तो बताऊंगा। और या छात किस तरह झाड़ दी? छात कोन्या, तो जर जुर पकड़ रहा थोड़ा। पंखा भी बहुत पुराणा हो लिया, क्यों थम इतने रुपया का लोभ रख्या करो? सारे पाड़ दिए भाई। चाले के होते? लोभ क्यों था, चल जाए तो 100-200 रुपया में इन्हें फेंकेगी के? कितने दिन हुए? 1.5 साल होया लगे ना। चाय थम भी पियोगा? ना, मैं ना पीऊँ। चे नींबू पानी बना दिए। ठीक सै। राम न करे अच्छा सिला की मैं हो जाता। अब दो बूंद गेर दे तो के इसका मोल आओ सै पानी। के बात है, तू क्यों करूँ करूँ बैठा सै? बस न्यू ए बैठा, चाह की। चाह की बाट देखे सै? और? इब के टाइम होया है चाह का? के टाइम हो गया? देखिए एक बार, इब कड़े टाइम होया सै? 2:45 हो रहे हैं। माँ राम ने सिला मौसम तो कर दिया सही, दो बूंद और गेर दे तो इसने के मोल लेना है पानी? मौसम करेगा, हमारा नुकसान हो जा सै। तू कई बार चाय पी जा है। अच्छा, मेरी ये चाह रड़ गया थारा। गर्मी में न्यू तो कह देता। बाबू, माँ, लो नींबू पानी। हाँ ए, तू नींबू पानी बना लाई, हम तो चाय की बाट देखां थे। माँ, वो मिस्त्री आ रहा है पंखा ठीक करण ने, उस खातर नींबू पानी बनाया था, फिर मन्ने सबका ही बना लिया। यो पी लो, थोड़ी देर पाछे चाय बना दूंगी। अच्छा, मिस्त्री खातर नींबू पानी बन गया और तमने मिल गया। नहीं, म्हारे खातर तो नींबू पानी बने कोन्या। माँ, किसी बात करो हो, नींबू पानी ना तो चाय बना के ल्याऊं इब? वो तो मैंने बनाया था तो सबका ही बना दिया। ठीक सै। पी ले कोनी, किमे आ जाए हो, टाइम पे मिल जाए, ठीक सै। तन्ने भी नखरे भाव सै। हे भगवान, मन्ने के नखरे कर दिए, जिसा मिल जाए सै उसा ही पी ल्यूं हूँ। तो तू सारी हाणी बहुत सीटने सुनाए जा, बेचारी आगे आगे तो हांडे जा काम करती, और के चाहिए तन्ने इस पे? अच्छी तरी सेवा पानी करण लाग रही, और जो कोई आ जाए ना खरपाड़ी, फिर ठीक रहा तेरे खातर। आप लांबी कर लिया तने। मैं तो पहले ही बतेरी लांबी सूं, और के मन्ने जाले झाड़न की बनवावेगा? अरे भिणोण में उस बड़ना कहंदा, मैं तो न्यू कहूँ तेरे काम में आप कर लिया लांबी फिर वा। ठीक सै, पी ले, क्यों नींबू पानी के भी स्वाद की इसी तिसी करे है। सारी हाणी बहू के गैल दबाए रखे, फिर के। रोटी खा ली थी ना? ना, खाऊंगी, बाहर हो थम, थोड़ी देर में खा लेंगे। खा लिया कर, 2 बजे तक बाट ना देखे यार तू। के हुआ? कुछ ना, सवेरे नाश्ता कर लूँ, थम जाओ जो। गर्मी हो रही, सेज जाएगी। ये मेरा सेट है। और ते घर में किमे काम रह्या ए कोन्या। अरे एक यो बुढ़ा हो गया रे तू इतने पहले, जो पां दबवावे। बुढ़ा के, या बैठी ते दबाण लगी, मन्ने थोड़ी कही इस तै। अच्छा, पां तो दबाने चाहिए इस उम्र में सासू ससुरे के, पर दबावे सै ना बंदड़े के। माँ, पैर दुखे हैं तो बता दो, थारे भी पैर दबा दूंगी मैं तो। हाँ, पां दुखेंगे और वो फिर तेरे बतानी पड़ेगी, जब जाके महारानी तू दबावेगी मेरे पैर। माँ, ये ड्यूटी पर तै आए थे, पूरे दिन काम करें, तो थकान तो हो ही जाए। बस, ये हमारे थोड़ी बार पैर दबाऊं थी। कोई ना, तू माँ के दबा दिया कर शाम ने पां, ठीक है? ठीक है जी। दबा दिए। काम तो वो हो सै जो बिना कहे करया जा, कह के करवा तो इसा ही करवा रे, इसा ही ना। शाम ने ना रोटी बना के और माँ के पां दाब दिया कर। ठीक है, आगे तो ध्यान रखूंगी। रख लिया ध्यान। बैठ जा। अब यार टाइम लग गया। बस माँ ने टोकी कोन्या कदे, और मेरे दिमाग में ना रही। फिर घर का काम भी तो एकली ने हो जाए सारा, माँ पे किमे ना करवाऊँ मैं, तो बस सारा दिन यो झमेला खत्म ना हो। पर कोई ना, मैं आज तै ध्यान रखूंगी। ध्यान रख अपना, बढ़िया आराम तै खा पी, बढ़िया रह, कोई दिक्कत कोनी, कोई दिक्कत है तो बता। दिक्कत तो किमे कोनी, पर बेरा ना के बात है, मैं माँ के स्यामी भी ना बोलती, काम की भी ना कहती, ना नू कि काम लेट सेट करूँ, टाइम पे सब चीज हो है, पर फिर भी माँ चिक चिक करे जा है, हर काम में कमी निकाले जा। कोई ना, माँ की आदत हो रही है, तो टेंशन ना ले, ठीक है? ठीक, लो। रोटी खा ले फिर। धर लिए, पर रहण दे, फेर आगे तो चार बात और सुणा जाएगी माँ। चलो, रोटी लिया। रोटी लिया, खा ले। देख ले, भीतर गई थी तो मैं काम की कहण, पर लाग रही सै उसके पां दबाण। ये ठीक सै, सेवा करण लाग रही है अगली। तो घर के और कोई काम ना रह रही? काम कर रखे होंगे ना। कसूती है माँ तू तो। भीतर भी सुणाई 10 बात, आड़ै आके बाबू नै भी सिखाण लाग रही है। कोई पड़ोसियां का है के? मैं पड़ोसियां की सूं? नहीं, हम पड़ोसियां का है के? फेर कम तै कम नू तो देख ले के कोई नू हो भाई किमे उजाड़ कर दी हो बहू, और किमे नुकसान कर, थारा काम नहीं कर दियो तो कहंदी आच्छी लागै है। काम धाम करके अपना सारा काम करे है जी, बता के उसके गैल लागी रही। तो बाबू, मैं लेट रहा था के ना, वा नू थोड़ी देर पां दाब दूँ हूँ, मैं तो रोटी एक था बल्कि नू दाब दूँ हूँ, हाँ भैया बाहर आया था क्या? मैं इतनी देर में पहुँच गई, बोली इसके दबा, बुढ़ापा म्हारे दबाणे चाहिए, यो होणा चाहिए। वा अगली नू कह, मन्नै कह दिया और मैं नाटूँ हूँ। तो भाई इसका तो वा लाग रही सै, इसने आपने तो कदे दाबे कोन्या, उसने नू सोचा वा क्यूकर दाबे इसके। ना, हमने तो कदे दबाए कोन्या। म्हारे टाइम में तो जितने ये पां दाबेंगे ना इबे, उस तै फालतू तो गली पड़ोस के दबाणे पड़ जाया करते। हाँ, दबाणे पड़ जाए। दबावा तो ये बातें ना कहवै माँ तू। रहण दे, रहण दे, ये तो न्यू करके ना, न्यू कह दे सै बस, हो गया आशीर्वाद। आधा घंटा लाग्या करता पां दाबती हाण। तो तू अपना थोड़ा बोझ घटा ले ना, वो मरे होड़ काटड़े की ढाल फूलती जाण लाग रही। ओहो, यो भी दर्द सै, मन्ने के बेरा, क्यां क्यां के पाके पड़े सैं अठे। हाँ, तो तू न्यू ए सोचे सै कि वो तेरे दबाए जाई वो हाथ पां। अपना धंधा कर लिया कर थोड़ा बहुत उसके गैल लाग के। क्यों, हम ना दबाया करते अपनी सासू के? तो दबाया करती है, एहसान करे थी किमे? अर एक सासू की गैल जाकर काके बैठे थी, सारियां के दबाया करते। तो या के नाटे सारियां के, कोई आवै सै तो उसके दबावे सै। कमरे तै बाहर लिकड़े जब ना। हाँ, बस, या बात सही, वो काम करके दोपहर में कड़े हींग बेचण जाएगी। किसी बात करै माँ तू? ठीक सै भाई, तेरा जी सै हिमाती हो जा ना ठाडा, तो वा क्यां तै किमे कर ले। तो हिम्मत की होती इसमें? क्यों, और काम कोन्या होते? घेर गितवाड़ के भी काम हो जा सैं। अपने आप तै न्यू क्यों ना कहवै, चल माँ वे गोसे सूख रे सैं, लगा आवांगे बलाई में। माँ, इतना ना बेरा उसनै काम का, शहर में रही होड़ी है। गोसे सूख गे, थारी लाकड़ी सूख गई, वाला चौकीदार कोनी तो गैल पकड़ के ले जाइयो, काम करणा नाटै तो मन्नै बता। काम के टाइम पे काम हो जा, फेर वा तेरे ढूंगे बैठ जा। माँ रहण दे, देख नी तेरी भी ना रहंदी, ठीक सै, तेरा भी देही पे जोर आवै, तू भी घर तै राजी कोनी। हूँ बेशक ही मारे जा तू ना कि मैं बीमारी तो या है सही भी, इसका खुद का जी ना करता काम करणा। घर का कौन संभाले है? मैं जाकर कर आती होंगी। बाबू कह रहा है, दूध धार का सारा छानी छुनी का। गोबर भी तेरा बाबू ए पाथ के आवै सै, हाँ, अर या गेर के आवै है। हाँ, पथवा देगी आज रात बाबू पै नहीं, मेरे पथवाओगी। तो चार इतना पथवा, इब मैं तेरे बाबू पे गोबर पथवाऊंगी, गिरवाऊंगी। तो माँ, एक बात है, गोबर ओबर का काम है तेरा, बाकी सारा बाबू करे। भाई, बात सुणे, जै तेरी बन्नो ना करेगी, मेरे हारी बीमारी होगी, तो तेरा बाबू ए गेरेगा और कौन गेरेगा? वो तो तूने सोचा वा तेरी शहर की रही होड़ बन्नो गोबर का हाथ लगा देगी? गेर देगी, किमे बिजली ना पड़ रही। तो आठ भीड़ में के बेरा के करणा पड़ जाए आदमी नै। हाँ। ठीक सै, मैं कह दूँ, मैं बुरी हूँ, टाल कर दूंगी आज पाछे कहण की। बस, पहले कह दे या बात तो शुरू में, न्यू ए कह के बाबू नै रह जाए, मैं बुरी सूं, मैं चली जाऊँ सूं, मैं मर जाऊँ, थारा घर सुखी हो जाएगा। ये बात ही वो नहीं। सारी हाण मुंह फूल्या रह, बेरा ना के। यो राम जी है ना, दुनिया नै ठावै सै, मेरे नाम का तई कभी तोड़ा पड़ रहा। के करा, राम जी ले जा कुड़ै, राम जी की छाती भर देगी तू माँ। ओहो। राम जी नै जीणा। थारी भी भर राखी सै। छोटी ही बात होगी ना बाबू, उसकी भी ऐसी रामायण बना देगी, पड़ोसियां नै पड़ जावे ना, के मुकदमा छिड़े नहीं करणा। और डोलियां पे खड़े हो जा, बोलते ना। अगर हाँ, किमे न किमे चांदना हो गया जी। माँ उड़ै खत्म होगी, कह कवा दी माँ नै, आड़ै आके नै फेर वै अपणे बाबू तै सिखाण लाग रही। मन्ने तो कोई बात ना करी, आण के तन्ने छेड़ा छेड़ा है। ठीक सै माँ, रहण दे, मैं नू आया था बाहर लिकड़ के रोटी खा के, मैं ले घूम आऊँ दो डंग। कोई तो नू सोचा करे ले, बालक दोनों राजी रहे, साथ साथ उतना बाजे। और तू इसने उस पर करने की सोच रही है। नई बात बताओ, जूत बजवाने की ताकि बात जाए। हाँ, मैं तो इनकी खाट तले पतंगे दरकाऊं सूं। अक ये कर क्या था लगा कोना जाण दे बाबू, बात तो पतंगे ना दरकांदी तो वार मार दे है। वो भी मन्ने कह दे, और वो भी बालकां के आगे। तो फिर इसे काम क्यों करया करे? अक मैं कहूँ बालकां आगे। तू अपना कदे होया सै मेरा, जो तू इब होगा बुढ़ापे में? हाँ, ना, और मैं लक्ष्मी की बहू का हो रहा था, तेरा ना तो। मारे सब आता ने। अपनी माँ रांड के सिखाए में रह्या सै, इब तने बहू दिखे सै, अक हाँ, या ठीक सै, मैं गलत सूं। हाँ, तो माँ बाप की सेवा पाणी कराए थे, इसमें के तो के बात है? मेरे टाइम कदे ना आवेंगे के? तो बालक ना बेरा हो तो उसते कह के भी करवा ले काम। एक तो छो में बोल रहा है, एक राजी तो बोल रहा है, वो है बालक भाज भाज के काम करे, राजी बोल के। तबे देखण ला रहा हूँ, नून धनू ना, नून धनू ना, धोरै बैठणा काम कोनी। तो के करूँ, माँ की किचकिच चिड़चिड़। हाँ, तो वाए कहूँ ना, माँ की किचकिच तो मेरे तै सुणवा दे है, या फिर धोरे ना बैठा के ना। क्यों? किचकिच चिड़चिड़ तो जब करेगी माँ, जब धोरे बैठूंगी, और धोरे बैठे ना रही, काम में लाग रही हूँ, तो फिर क्यों करेगी? तो वाए कहूँ ना, सुणा के तो जाए माँ, धोरे ना बैठे फिर तू, नून दन ना, नून दन ना। के बतलाओगे, थारी बात ना खत्म होती कद्दे भी। चलो, टाल कर दे आगे बतलाने की। अच्छा। पड़ोसियां तै बतलाऊं। मन्ने कद कह दी? एक बात बताओ, शिकायत तो बड़ी जल्दी कर दी, आज लगा के कही कोनी या बात कि इस काम ने छोड़ दे शाणी, 2 मिनट बैठ जा मेरे धोरे। तन्ने कोनी दिखा? हाँ। प्यार हो ना, कहने की जरूरत ना पड़ती, आपे देख लिया अगला शामी आला। तो जरा प्यार हो ना, ओड़े शिकायत भी नहीं करनी चाहिए। शिकायत क्या करूँ मैं तो? करण तो लाग रहे। शिकायत तो जोर से तो कहूँ है, मैं तेरे तै कहूँ हूँ, तो बैठ जा दो घड़ी। थारे तै बात में कोई ना जीत सकता, क्योंकि सारी दुनिया का ज्ञान थारे धोरे है। हाँ। तो किम्मे भी बोल दोगे, भाई बात थारी परफेक्ट है। बात तान दो, तब भी कोनी माने। क्या हो गया? माँ खड़ी है श्यामी। तो माँ उड़े तो तन्ने देखेगी, है? निगाह पड़ भी जा। लेंस कोन लगा रख्या माँ ने? उड़े लेंस लगा देखण लगी तन्ने। माँ, बस रहण दो। वो चार डंगा का दिख जाओ तेरा। चील आली निगाह है माँ की, उनमें लेंस की जरूरत ना पड़ती, बहुत दूर तक का देख सके है माँ। आपने ना बेरा। अरे नहीं, घरां जाके आओगे इधर? ना। के बात? तेरी माँ फोन पर तो बड़ी करे जा है, माँ मेरा जी करा, जी कोन लगता। तो माँ तो भी बड़ा भाई धोरे जा रही है, भाभी है उरे, कोनी जी करता फिर मेरा। तो फोन पर क्यों न बुलवाया करे? आऊंगी माँ जल्दी, मेरा जी तो करता। तो माँ आया बात हम ले चाल पड़ियो, एक दिन मिला लियो, सवेरे चालांगे, सांझ नू उल्टे आ जावांगे। जावांगे तो फिर रुकांगे ससुराल में, नू थोड़ी है गैर अपना बाजे, रोटी राटी खा के सेवा पानी करवा दो आवांगे, बढ़िया डाला। ससुराल में तो बटेऊ जब बे रुक्या करे, जब दो चार साली हो आस बतलान ने। हाँ, हाँ, आजा, लिया। तो जद ही मेरा। तो फिर क्या हो गया? ये रस्म नहीं करोगे दिन वो माँ बाबू खातर मंगवाई है। गर्मी। सारे पी लेंगे कि। 2 लीटर के माँ बाबू आफर आ जाएगा। 2 लीटर में वहाँ कितने बंदे हैं? बैठ जा। ये बैठ जा, कितने? पैसे ले तो भाई दिए 500 का, और फिर ये लिया उड़ेंगे। कोई नहीं, पी लो। कुरकुरे के नाम बालक से वो करना अपना। अक्षय खाओगा? क्यों, क्या बालक ना हो तो कोई खाओ ही नहीं। और? बड्डा का जी ना करे। कसूता काम है तेरा तो, मतलब, हाँ। कुरकुरे खाओगे, रोटी को ये भी और पाड़ ले तो बराबर खा लेंगे हमारे, फिर ये बालक बन जाएगा। हाँ। ऐसा नहीं बालक खाओ। ले। पहले तो रामदेव, और फिर खा लेगा। अरे रहने दे मेरा और नहीं बोला ले। बात ना फोड़ा घणा। ये बात ले आया, इन्होंने मैं तो को खाऊं नहीं अड़ंगे। अरे आम एक बात आ। इसमें है ना, कोई समस्या कोनी। तेरे चक्कर में तो ले आया सुबह। हाँ। इसमें समस्या कोनी, समस्या थारा है। एक आम ठंडी है, देख, देख। देख ले, जीभ इसी राल पड़न हो रही है। तो ये आम की बन रही है। इसमें आम की गुठली कोन पावे। आम फ्रिज में पड़े, दूध आना है, अपना बना ले आम। ये तेरे वर्गे आदमी हाथ तो बनाई से यार, गुठली चूस गई इसमें भी तू। भाई, मैंगो शेक बना लो, आ करना है दूध का, वो बढ़िया है, और रात ने बनाया ना डेली मैंगो शेक। फिर इसकी जरूरत पड़ गई थी। बताओ, बात तुम गरम कर दे, हमारे बुला, बाबू ने। ना, मैं उड़े घाल के दिया हूँ माँ बाबू ने तो। आगे देख लियो, तुम्हारे ने प्याज दे दी जा रहे। पैकेट ना पट रहा। देख ले, सब तो पहला खोलण लाग रहे हैं। हाँ, हाँ। हाथे नहीं लगाना चाहिए। ले तो। ले जा, थारा रंग नहीं। या थारी मरोड़ है ना, कम कर लो थोड़ी। जा, गा, ये दे दे। अरे। मैं ना मैं माँ बाबू तो दिया हूँ एक बार। दिया घाल के ना। थारा गन्ना लिए, नरंग नाल तो लिया। अगर क्यों ले वो है? ले। खाए। भाई, मैं ना होने आया। इसा काम हो रहा सै भाई, के तक मैं कहने जोगे भी ना रह रही। कहूँ है, आ तो भूंडे लागा सा। क्या हो गया माँ, किसका जिक्र कर रही है? अरे किसका के, बाहर क्यां का करूँ हूँ, घर क्यां के जिक्रे खत्म ना होते। घर में इसे 25-30 माणस माँ। तेरे भाई भाभी का जिक्र करूँ सूं। के कर दिया उन्होंने तेरा? ईसा कहे तो मुट्ठी में हो रहा सै, उसते न्यारा कुछ नहीं दिखता उस छोरे ने। ईसा तो किमे ना दिखता माँ। हाँ, तन्ने क्यों दिखेगा? तो माँ वो भी लगा ले, अच्छी बात है, बढ़िया प्यार तै रहवैं दोनों। अरे प्यार तै रहवैं, घर में वा बहनोई दिखे सै, और भी कोई माणस है? तो किम बात भी होगी। भाई, तेरा भाई तो हो लिया सै लुगाई का गुलाम। अर तन्ने के सै? तेरे तो काना पे का जूं भी ना चालती। ते कदी सुनता होता है? मैं के सुनूं, जिन चीजा कोई लाजे नहीं, वे तू बताने लग रही है। बता, मैं क्या कर सकूं इसमें? हाँ, तू तो कुछ भी ना कर सकता, तेरे तो और राह साफ होने लग रहे सै। तो बता तो दे, मैं क्या करूं, बता। तो मन्नै साफ साफ बताओ, मेरे तै के चाहो है, वो मैं कर दूंगा। अरे कम तै कम अपणे भाई तै न्यू तो बूझ ले, न्यू करे लुगाई तो सब कै हों सैं, पर तेरे किसी गुलामी कोई ना मैं करता देखा। मैं उसतै छोटा हूँ, अर तन्नै बेरा उसका जवाब देने का तरीका, चार सुणा के जागा मेरे तै। मैं ए बावली हो रही देखूं सूं तै। ठीक है, थारे तै का कहणा अर ना कहणा एक बात हो रही सै। जो सुणेगा ना, वो तेरी ही सुणेगा घरां, और किसी की ना सुणता वो। इब ना सुणता वो मेरी, वे दिन तो जा लिए जब वो मेरी सुण्या करता। और मैं वो बताऊं तन्नै, एक बात सोच के देख, बढ़िया टाइम तै रोटी मिले, बढ़िया टाइम तै काम होण लाग रह्या है, दिक्कत के आ रही है, बता। हाँ, ठीक सै, माँ की तो कोए कदर ना रही, ये बहू आए पाछे काल नै तू भी न्यू रहण लाग जाइए करणे। तो मेरा ब्याह ही ना करवाओ, मन्नै क्यां नै बदलना, बता। यो और मेरे ऊपर मंड दे। तो अच्छी बात सै, काल नै फिर मेरे तै शिकायत बन जाएगी तन्नै। काल नै तू भी न्यू कह दिए, एक तै ब्याह दिया, तो जब मैं तो कुंवारा ही रह लूंगा, वो एक काम बढ़िया हो जाएगा मेरे। ठीक सै। ना भाई, मैं तो अपणे सिर उलाहणा क्यां ती ल्यूं। अर बिना बात की टेंशन ना लिया कर, कोई बात कोनी, मैं कह दूंगा भाई नै भी अर भाभी नै भी कि माँ परेशान हो रही थारी इन हरकतां तै। कह दिए, मैं तो बहुत दुखी हो रही सूं, परेशान, परेशान नहीं। ठीक सै माँ, राजी रहा कर। अरे बताऊं, मेन बात तो या हो रही सै, ना तो वा मेरे तै लड़ती, ना वा किमे इसा काम हो, क्यों ना किमे कह ल्यूं सुण ल्यूं। अरे दुनिया की लुगाई अपणी बहुआं की चुगली करें सैं, सब तै मोटी समस्या तो या हो रही है, चाहे रोए का मैं कहूँ तो किसे के आगे कहूँ के। तन्नै बताइए, फिर तन्नै जरूरी है लड़ाई करनी, चुगली करनी? देख भाई, हैं? दो लुगाइयां में बैठ कर बात करण का स्वाद आया करे, जब न्यू हो, वे न्यू कहवै, म्हारी न्यू करे सै, मैं उस तै बढ़ के न्यू कहूँ, पहली बार चिंता म्हारी ते न्यू करे सै। पहली बार इसी चिंता देखी मैंने, बता, चुगली करण खातर बाट देखे है। देख भाई, दूसरी बहू तै मैं कती इसी ल्याऊंगी, तू न्यू कह सै मन्नै ब्याहवै मत, जो कती नै पूरे पन्ने में सींगां माटी ठाई रखे। ओहो, माँ, बस मन्नै और करवा दे। कित ले ये सोच है? अरे, स्वाद जब आवे है जिंदगी जीण का। तेरे स्वाद के चक्कर में म्हारी जिंदगी नै बिठा दे कूण में। तू चुपचाप पड़्या रह, तन्नै सही बेरा सै कहीं। मैं तो सही बताऊं, भाई तै कहूंगा, भाई तू ए देख ले मेरे खातर, ना माँ नै तो के सोच राखी है। हाँ, मन्नै तो कह रहा के सोच राखी है, कती नै झांसी की राणी ल्याऊंगी। हाँ, ले ये माँ, चल मेरा तो खेलने का टाइम हो गया, जाऊँ मैं और। जा, चल जा। हाँ। क्यों खून पी रहे सो मेरा? ये जींस क्यां तै पहरया करूँ, कोनी धोवै मेरे पे। किते बाहर भीतर जाओ जब पहर लिया करो घर में भी। ले मन्नै दे दे, मैं धो दूंगा, और तेरे भी दे दिए। धोऊंगा कोन्या, नहीं तेरा मोरे न्यू कोनी कहा। छो मान की बात तो ना थी यार, आराम तै कही थी मन्नै तो। वॉशिंग मशीन में धोने, कौन से तन्नै हाथ तै धोने हैं यार? वॉशिंग मशीन में धोण भी दो, मेरे कपड़े तो हाथ तै धुपने चाहिए। तो फिर उन्होंने देखा कौन था, दो बुरशटां की इसी तिसी कर दी। फिर? और दो रंग लगा के ना सारे आपस में खराब कर दी। तो दो बुरशट खराब होगी, इसका मतलब सारे कपड़े खराब होंगे। इसमें के काढ दे? किमे ना, हैवी साड़ी रख दूँ इसमें, ये घर में पहर लिया करूँगी। बेरा है ना तेरा, कदे हैवी काढ ले, कदे हल्की धर ले। तो वे अलमारी में पड़ी है, के फायदा? और मैं फायदा कोनी। फोन में बड़े रहियो, इस फोन की बैटरी खत्म कोनी होती के कदे? तू स्याणी ना बणै, ये तो खुद लाग रही थी, मन्नै देख के ना फोन धरया था ना, बकवास करे। थारा ए पीछे तो धर दूँ हूँ एक साइड नै। हाँ, तो फिर मैं बाहर था, थोड़ी बहुत देर तो चलाऊँ, नहीं चलाऊँ। बाहर फोन ही चला लिया करो, घर में आए पीछे। के जोर पड़ा है? खुद फोन देखा रे। के देखूं? खुद लगी रहा फोन में। मार्केट चलना था, कद चालोगे न्यू बताओ। के है मार्केट में? चूड़ा ल्याऊंगी, ल्याई थी दो तीन हो लिए बस वे। क्या एक चूड़े ल्या, क्या वो तो ले आई? इन चीजां खातर तो ना टोको, और भतेरी रोक टोक करो हो। देख ले, भी धरे बैठी है, और लेने। फिर ये हो लिए पुराने भी यही पहरे जाऊं। अरे कित बाहर जाना है, घर ना रहना है, अपना क्या दिक्कत है, पुराने नए। चाह चू किमे बना जो आड़े। के बात, आज बड़ी चाह की याद आ गई? किस टाइम तरह हो रहा है, कई दिन हो गए पिए, पी लेगा दिन तो। कोई जरूरी कोन्या, अमृत कोन्या कोई, जो कई दिन हो गए पिए मर जाओगे बिना उसके। तो अमृत प्या दे फिर। कित तै ल्याऊं अमृत? तू एक है अमृत कोई। ले, चाह का तो टाइम हो रहा है, माँ बाबू की चाह बनाऊंगी। दिया नहीं बड़े हलेगी माँ। हाँ, बतलाए जाओ दोनों। जाऊँ, इब्बे तो घेर में जा रही है, आइए ना, के टाइम हो गया? 4:30 हो रहे, घेर में ना आई होगी। ठीक हो, 3:30। तैयार बैठी पाओगी। रुक्का भी ना मारे आज तो। ऐसे तो वहाँ हम ठाए पाओगी, मैं जान दे। अभिषेक का। हेलो। क्या हाल है अभिषेक? तू तो मन्ने भूल ए गया ब्याह बाद। अच्छा, कब की? चल ठीक है, मैं पूरी कोशिश करूँगी, जरूर आऊँगी। यार, के बताऊँ बस, न्यू मान ले ब्याह के बाद तो जी ए ना करया फिर आगे पढ़ाई करण का। नहीं, फैमिली अच्छी है काफ़ी, बहुत अच्छी। यार, इसी कोई बात कोनी तू। अच्छा, नू बता, अभी के काम कर रहा है? मतलब कोई जॉब वगैरह? क्योंकि गवर्नमेंट जॉब में तो स्टार्टिंग से तेरा इंटरेस्ट ना था। हाँ, तू तो शुरू तै नू कहा करता, मैं तो खुद का बिजनेस करूँगा, खुद का ओनर बनूँगा। अच्छा यार, इब कित मिलना हो था, देखूँगी, गाँव आऊँगी ना जब, जरूर बताऊँगी। हाँ चल ठीक है, मैं भी काम कर लूँ थोड़ा, है ना? ठीक है। माँ चुपचाप ही किस तरह निकल गई, सिर पर चुन्नी भी ना थी। अरे, सारी हाण फोन में लाग्या रहे, के बै धोरै बैठ के तो बात कर लिया करो। माँ, तेरा फोटो खींचूं था मैं तो। हाँ, फोटो खींचने में होगी है माँ मालनी, रहण दे, क्यों खामखा। सही माँ। क्यों आगे न्यू बका दे, देखिए मेरी माँ थी मरगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, बात सुनेगा? हाँ। बात करनी थी। अरे कुलदीप, उरे नै। हाँ माँ। आ गया? आ गया, दिखता नहीं। ना, दिखता कोन्या, हाथ लगा के देखना पड़े सै। की बात है, दिखण लाग आ गया। बता। आजकल तो भाई इसा ही काम हो रहा सै, लिकड़ते नै बोल ले, उल्टा बोल के बोल पड़े, या भी बड़ी बात सै। ये बात सै, बात बताओ ना, तो ये बात ना करया कर। बताऊं तो जब भी, जब मेरी सुनते हो, अर के मैं यकीन करे? मानने की बात सै, मानना है माँ। मैं फायदा कोन, तू बताओगी तो भी यकीन ना करे। मन्ने बेरा है इस बात का ते। और पहले मन्ने भी ना लाग्या करती बात सच है, लेकिन ये मैंने कई बार चेक कर ली चीज़, सच्चाई है। के बात भी होगी? मैं न्यू कहूँ सूं, तेरी बन्नो ने समझा ले, बेरा ना की की गेले लाग रही थी बात करण। की गेले लाग रही? किसे छोरे के तै बात करे थी, बूझ ले कौन था। न्यू तो मन्ने के बेरा, अक की गेले बतलावे थी। आज ते तो बात करी कोनी माँ, तो के नहीं। विश्वास कोन करे? नहीं, नहीं, बात। भाई, मैं है ना, तीन चार बार फोन मिलाया, वेटिंग, वेटिंग। मैं किसका फोन आ रहा था? बाद में ठाया था। फिर मेरी माँ तै बात करूँ थी। इतना होता करना कि मैंने फोन चेक करया। माँ का नंबर और डिलीट क्यों मारेगी? डिलीट मारने का तो कोई मतलब ही ना बनता। ज्यादा कॉल हो जा तो भी आउट हो जा नंबर भाई। के बात है, मैंने फोन पे कह दी सीधी, इसी कड़ बतलावे थी। और वो भी मैंने कई बार देख ली। कल ने किमे बात होगी ना, न्यू ना कहिए, माँ तू घरां रह थी, अर तन्ने पता ही कोन्या। कड़ा है वो? मन्ने के बेरा, बैठी होगी सेज पे। और तो किमे काम सै ना। तेरे तक बताओगी, तन्ने दिखा दूंगा एक आधी बार बात करती। ये तो सीधी कहेगा, तो कोई किसी की ना मान्या करे। क्यों भाई, कम तै कम या तो उसका घर आला है, वे तो बूझ लेगा। पूछ लूंगा। साची बता देगी। ना बताओ, अब बूझनी इसका काम सै ना। मैं घरां बड़ा, उससे पहले सब की डिलीट मार दिया। मेरा काम था बताना, आगे काम सै थारा ही। प्रिया। इब बनेगी बात माँ, इब देखिए असली बांगड़ तो ही बाजेगा। इब है ना सर बात का तो। बाज ले जब की बात सै, इसा ना हो कदे भीतर जाकर यो भी हुए की बोली बोलण लाग जा। न्यू तो यो वार खाली जाना तो ना चाहिए। ना माँ, ये तेरा बहम है। भाई सारी बात सहन कर लेगा, पर ये नहीं। देख लीजिए, उसका इलाज बांध देगा आज। बढ़िया सै, इलाज तो बंधवा भी हो सै। जब भी मेरा पट्टा हो असली बात का। घणा मुंह ऊपरां नै उठ रहा होगा। माणस नै माणस है ना था परी। यही तो। प्रिया। के बात, दिन में नींद आगी? बेरा ना आज के हो गया, सिर में भी दर्द हो रहा। लेटे आए थे हम तो, के होया? के बात, रात नै कोन सोई? ना, सो गई थी बस, मैं आँख लाग गई, फिर के हो गया तो? अच्छा, एक बात बता, माँ के कहे? किस तै बतलावे थी फोन पर? फोन तो माँ का आया होगा कि भाभी का आया होगा, बस और किस तै बतलावे थी? क्यों, के हो गया? इतनी भोली ना बने, ठीक सै? किस तै बात है, माँ तो अक्षय ने मैंने फोन देखा था, तो मेरे तै कहती माँ का फोन, उसमें पाया तो फिर माँ का नंबर कट चला गया। अक्षय ने फोन देख लिया तुम? अच्छा, हाँ, माँ छात पे जा रही थी ना, अभिषेक का फोन आ, पर इब थम अभिषेक ना, ना जाणदे, मतलब मेरे साथ कॉलेज में पढ़्या करता, उसका फोन आ गया। लिए होंगे भाई पे नंबर, के किसे और पे लिए होंगे, तो बस वो ए न्यू ऐसे बतला रहा था। फिर न्यू बोले, "आ जा, मिल ले, कॉलेज तो बाद में मिले ना।" मैं कहा, "गाँव आऊंगी जब बताऊंगी कदे।" ये तो जरूरत पड़ गई थी यार बात करने की। उसका फोन आ गया था तो मैंने कर ली बात। और पहली बात तो मन्ने न्यू ना बेरा था वो उसका नंबर है, अननोन नंबर था मेरे नाम का, तो मैंने ठा लिया। तो फिर सही कह माँ, तो मेरे पीछे तो बात करे किसी किसी तै। पहली बार होया है ऐसा, पहली बार फोन आया ये उसका। तो बेरा पाट गया जब कहन तो पहली बार ऐसा होया। अच्छा, एक बात बताओ, मैं ही भी नाट जूं अक मैंने किसे तै बात ना करी, फिर सुन ली ना माँ ने, नाटे काम चल जाएगा। सारी बात छोड़ो, माँ ने के कही आप तै, के सुण्या, मन्ने किस तै बात करी है? आप खुद बताओ, आपने लागे सच में न्यू कि आपके पीछे तै मैं किसे किसे तै बात करूं? मेरे तो न्यू भी ना जच थी तू बात करे किसे तै, पर करी न तने। हाँ करी, मना ना करती मैं, पर जानबूझ के ना करी, गलती तै बात हुई है, क्योंकि ना तो मन्ने न्यू बेरा था वो उससे का नंबर है, और मैंने फोन ठा लिया और उसने न्यू कह दी, "मैं अभिषेक बोलूँ हूँ," तो फिर मैंने बात करनी पड़ी, किस तरह फोन काट दूँ? सही है, था पाछे भी काट सके थी, बात बात में बेरा पाट गया था, या बात क्यों करना बेरा पाट्या था? क्योंकि मैं अपनी जगह सही थी। तो सही थी ना। गलत ना थी। हाँ, तो माँ ने बताई नहीं मेरे तो। ठीक है, तो मैं कब कहूँगी, मैं आपका आगे सफाई दूंगी या कोई सर्टिफिकेट दूंगी। तो ये बात जैसा आपने ठीक लगे ना, आप ऐसा समझ। जैसा कोनी, उम्मीद कोनी मन्ने तेरे तै, ठीक है, जैसा तैसा तो रहने दे। उम्मीद तो मन्ने भी ना थी कि आप माँ की बात सुन के मेरे तै इस तरीके तै बूझोगे। मन्ने न्यू सोची थी, अगर माँ कदे किमे मेरे बारे में कह भी गी ना, तो आप जवाब दोगे, पर ठीक है। क्या जवाब दूं? देख लिया जवाब, तने बात कर रखी है, बता के जवाब दूं? मैं एक बार तो कह दी थी माँ तै। तो मैंने तो बता दी। पर रहने दे, मन्ने मत बता। छुपाई तो कोन्या। छुपाई तो कोनी। के रख दे, कई दिन में बात कर दी ना। ये बूझ ली तो बोला, मैंने तो बात करी थी, कॉलेज का था, फोन आ गया था। बस ठीक है, एक बार यो शक का कीड़ा मन में पैदा हो गया ना, तो यो कदे खत्म ना हो। ठीक है, विश्वास भी बतेरा तेरे पे, इतने थोड़े आयो। ठीक है, रोटी लियो। रहन दे, रोटी मैंने कोनी भूख। क्यों? कोनी खानी बस। हाँ रे, तेरा बाबू भी ना लिया आज इब ताई। चले आ गया माँ, और बैठा होता सड़ा सड़ा। यो एक काम से। माँ, और? इब तो पड़ गई होगी शांति तेरे। ना बोलां आज के बाद हम कदे भी प्यार तै, ना धोरे बैठां, ना मैं उनके पैर दबाऊं और ना उनका कोई कहना मानूं। इब तो खुश है ना माँ तू? मेरे ते के दे से? अपनी कमी देखे। हाँ देवर, कमी मेरी यही थी कि मैंने तेरी माँ तै कदे उल्टे जवाब ना दिए। इसकी चिक चिक पिक पिक हमेशा सुने गई। खुद फोना पर लगी रहे है, ये म्हारे तो सफाई देवे है। सफाई तो मैं किसे तै ना देती, सफाई तो मन्ने तेरे भाई तै ना दी, ना उनने के भरोसा ना होता। अगर मैं गिड़गिड़ा के बोलूँ तो, रोया पिट्टी करूँ तो। जो सच्चा होगा ना, वो सफाई भी देगा, और झूठे पुंगड़ देंगे, बता के देंगे? ना, गलत कह दी या बात तने। जो सच्चा हो ना, वो टाइम का वेट करया करे कि कदे ना कदे तो टाइम आओगा कि वो खुद प्रूफ हो जाएगा। वो ना भी करे टाइम का वेट। ये तू के चाहवे से? म्हारे क्यों सर पर चढ़ गया ना कने? माँ, मैं कित आके थारे सिर पर चढ़ रही हूँ? जोर तै बोली हूँ मैं, इब भी मन्ने तो ऊंची आवाज में बात ना करी, पर शाबाशी दूँ हूँ। इसी माँ मैंने पहली बार देखी दुनिया में, जो अपने बेटे का बसता देख के राजी कोन्या। तेरे जिसी राजी खुशी बसा भी ना सकती, म्हारे ऊपर क्यों दोष धरण लाग रही से? हाँ माँ, सही कहे तू, क्योंकि जिन लोग लुगाइयां के बीच में लड़ाई झगड़े हो, मारपीट हो, गाली गलौच हो, वे ही सुथरी ढाल बस के रहा करे। और जिन लोग लुगाइयां के बीच में प्यार प्रेम हो, वो देख के थारा जिसा के बर्दाश्त ना हो, तो किमे ना किमे हथकंडा तो अपनाओगे ना, उनका रिश्ता बदल जा, उनका प्यार प्रेम सब किमे बदल जा। ए भाभी, जे तेरे गीता के प्रवचन पूरे हो गए हो, तो हम क्षमा चाहते हैं, परेशान ना करे, जान दे। इसी सूधी बन के दिखावा है। हाँ, जानो इसते सूधी तो कोई है ही कोन्या। बेरा पाटे ने वो गुलाम बना रखा था, इसके एक दो धरे होंगे, जो न्यू करे है। ठीक से, जब बढ़िया काम हो गया तो आज। हाँ बेटी, आज तो कति बढ़िया जी राजी हो रहा से मेरा ते। ओ, तोड़ का खुंड बाजा रांड रंडव्या का। यो ही तो मैं चाहूँ थी। हाँ, ईब कति पटड़ी पर गाड़ी चल रही से, तो बस देखती जा। और ए, इब तो मेरे मन की होण लाग री सै। अच्छा, तू अपणी बता, वा तेरी सासू रांड के कर री सै? दाब के लिया करो ना अच्छी ढाळा। घणी बोलण की जरूरत ना, पटर पटर। काम है के सै उसनै? हाँ, लिकड़ ले सै तड़के। के काम सै? ए वा बाल्टी ठा के घेरां में जाके न लुगाइयां तै बतलावै सै। और तू न्यू सोचै वा कमेर करके आवै है। बेरा मन्नै इसी इसी बधाऊआं का। न्यू प्रसिद्ध ना हो रही वा। ठीक सै, अपणा ध्यान राख्या कर अर बढ़िया खाया कर। तन्नै के आग लगाणी सै, सब किमे तेरी ए मुट्ठी में तै बावली। ठीक है, अपणे साग में न्यारा घी गेर लिया कर। अच्छा ठीक सै, तै फिर बात करूँगी मैं। या ए खुशखबरी देणी थी बावली। ये बात आत्मा सी होई सै, कम तै कम बेटी तो मतलब। होगी, होगी आत्मा सीळी तेरी, हैं? ये बात होगी। अरे रांडे, कोई तो न्यू सोच्या करे कि तेरे छोरे का ढूंढ बस जाए और तू इन्हें का उजाड़न लाग रही है। मन्नै के कर दिया? अरे तेरे अभी कौन है? शर्म नहीं आंदी? बावला हो रहा सै के? हाँ। इस उम्र में उठावै मेरे ऊपर। माँ, आज आँख मेरी आज खुली सै। इब तो पहले तो मैं आंधा हो रहा था, बावला हो रहा था कती। मन्नै बेरा सै, जिसकी बोली बोलण लाग रहा है। अरे डाकण, एक आध घर नै तो डाकण भी बकस दिया करे। और तेरे खुद का एक घर भी खा लिया तन्नै। क्या हो रहा सै? क्यां ती छो मारा है? मैं तो किमे कहण की जरूरत ना सै। अच्छा रे। काट के दाब दूंगा, देख ले कहण की जरूरत। हाँ, ये बुलाऊं अपने छोरे नै। बुला ले, छोरा मेरा है ना होगा, सुसरा, अच्छा। ये मेरे तो ऊपर हो गए। अक्षर है, अक्षर है। के बात नहीं है, बहू सुहांदी कोनी के करना है? मन्नै क्या कर दिया? गोली मार दी बहू के। इब तो खुश हो रही होगी, बजवा दिया दोनों का जूते। बाबू, के बात होगी? देख ले, क्यूकर मेरे बाह ठाण लग रहा, बडोंगड़ नै शर्म ना आमती। शर्म तन्नै आनी चाहिए। तो बाबू, के कर दिया माँ ने? दोनों धणी बीरां का खुंड बजवा दिया उनका। माँ ने के बजवा दिया? वा है इस लायक? अच्छा, तू भी उसे की बोली बोलण लाग रहा सै। बाबू, मैंने खुद देखी, बात करती फोन पे। अरे, कोई तो अपनी इज्जत बचाया करे, थम खुद उड़ान लाग रहे। देख, किसी बात कर। बचाना सच्चाई नहीं बतावे, कितनी दबावे। अच्छा, या सच्चाई सै? मन्ने खुद चेक करया फोन। झूठ मन्या बोलो। देख। टिक जाओ। देख ले, मेरे पे बावला हो रहा कती। तन्ने छोरे का तो उजाड़ने लाग रही, तू छोरी तै भी ये शिक्षा देने लाग रही सै। अच्छा, तन्ने यो ए काम सै, अगलो कहना मेरी बात सुने। अरे जी तो इसा करे, काढ के जूते तेरे दे मटामट, दे मटामट तेरी खाल तार दूं। के बात है बाबू? बात की पूछे सै? काल भाई थारा रोला होया हम दोनों धणी बीरां का। वो तेरी माँ की, तेरे भाई की कारस्तानी है सारी, इनने करवाया सै वो। के बात होगी बाबू, बात तो बता दे। बात पूछेगा भाई, तेरी माँ उरे बैठी तेरी भाण तै बतलाण लाग रही थी, सारी एक एक चीज बताण लाग रही थी। अक दोनों धणी बीर राजी रहा करते, मन्ने पड़वा दिए आज। और इस तै सिखाया करती, यो भी नुए लड़या करता गैल की गैल। दुनिया की माँ तो न्यू सोचे कि म्हारे बालकां का घर बस जा किस तरह, और तू माँ खुद उजाड़न उतर रही है। तन्ने तो शर्म आनी चाहिए। लुगाई पता ही एक अलग बात हो है, तू भी रह। माँ सिखा दिया करती कि तू भोळा है, तन्ने पागल बना देंगे। माँ की सिखा दिया करती, तेरा खुद का दिमाग कोनी, रोटी कोनी खांदा? मैं पहले मैंने कदे करी इसी करे। माँ। अरे ना करी, खरीद क्यों करी? उसका क्यों मारो? हैं? और माँ को मारोगे? के चाहो तुम? मैं तो या बात ना कहती, और ना मैं इसी थी। और जिस चीज का आज थमने बेरा पट्या है ना, वो मन्ने काल ए बेरा पट गया था। फिर भी मैंने माँ तै किमे ना कही, ऊंची आवाज में बात भी ना करी। पर इसकी क्या गलती है? जब थम एक बार की कहोड़ी बातां मान सको हो, पूरा भरोसा कर सको हो, तो फिर यो भी तो अपनी माँ पर भरोसा कर सका है, यो भी तो अपनी माँ की बात मान सका है। ना, सही है, इसने बेरा था सच के है, ठीक है। किते ना किते तो खुद ना गलत बताया करो, हर जगह सही बताना भी ठीक ना होता। जानबूझ के करा इसने, बेरा था इसने सच का, सो बाद में ले आयो। सच का थमने ना बेरा था, ब्याह के आ रही हूँ थारी गैल्यां, इतना भी भरोसा ना था। इतना भरोसा था, लेकिन दोनों क्या थे, माँ की तो कोनी मानूं, यो भी गैल क्या था। अब ते तो बुझ, तू भी तन्ने भी आवर ले गया, अभिषेक का फोन, कॉलेज का फ्रेंड था। फिर बापू की बात क्यों मानो? बापू माँ तो ये भी सही है। कैसी है? माँ ने बताई ना बेटा, अक मन्ने जानबूझ के ना भिड़ाए हैं, झूठ बोली है। भाभी, झूठ तो मैंने बोली थी, भाभी का फोन चेक करया, वेटिंग पाओ था। बोल। अरे माँ की कॉल फिर पाई कोनी, कॉल लिस्ट आउट है। बोली बे। ये मेरी बताओ है। सै कोई जवाब इनकी बात का? सही कहवे है, सारी गलती तो मेरी ए सै, मेरे सुहाण ना होई। अक मेरे घर में बहू बेटे क्यूकर सुख शांति ते रह रही है। ठीक सै माँ, काल मैं ताड़ दूँ आड़े तै, तलाक ले लूँ फिर। ना बेटा। शांति पड़ जावां। बस वही बात है, हर कोई माँ न्यू चाहवै जणु मेरी बेटी तो सुख तै रहवै अर मेरी बहू वा दुखी रहवै। अरे तू बेटी तै भी इसी शिक्षा देण लाग रही थी, अक उसका भी उजड़ जा, किसे नै छोड़ दे। मेरी गलती होगी, आगे ना कहूँ मैं किसे नै कुछ। होगी गलती, या गलती सै? इब के फायदा बाबू, रहण दे दो, कहीं ना कहीं बराबर खुद ना सोचो तुम। गलती मांगणी है, या गलती हो रही है, वा चीज भाभी तै है। आड़े कहण तै के फायदा, उसके मन में पाप भैया। और उन्नै बेटी की ढाल राखी, तेरी हो जाएगी या काया पाया रे। ठीक है वैसे। कर ले भाभी तै बात। ये घर में बात कर लेगी, के रही है बात करने में भाई। जा हो ले भीतर नै खड़ी उरे। थूण सी मुंह फुलाए खड़ी सै, नू नागण डिग ल्यूं। सुण, के बात भी नाराज रही है? मैं क्यों नाराज हूँ थी? तो? कुछ ना, रोटियां का टेम हो रहा है। डट जा, रोटी। के बात है? एक बार दबड़का दी, किमे कह दिया तो फिर वो सारा प्यार खत्म हो गया 1 मिनट में। हैं? किस बात पर दबड़काई थी? नहीं, किससे और बात के कहा था? मेरे पे गलतफहमी होगी। माँ ने कही थी, मैंने मान ली, एक नै कही। तो नू गलत इल्जाम लगा दोगे? तो गलती मांगण लग रहा है, और क्या करेगी? फांसी तोड़ेगी ये? क्यों मांगो हो गलती? तो मन्ने तो कही है, बूझी है, तेरे मारे तो कोनी। वो तो मैंने सब किमे चुपचाप सुन लिया, जै स्यामी बोल द्यूं तो मार भी द्यो। मन्ने ना बेरा था ना माँ की सोच इसी है, मैं तो अपने हिसाब से चल रहा था ना। चल कोई बात नहीं, छोड़ दे इस बात ने। ठीक है, छोड़ो इस बात ने, भूल जाओ रे। भीतरला में तै काढ़ तो बताइए इस बात ने, कदे फिर तीसरे दिन घाव है तो कोई फायदा कोनी। मैं थारे ते नाराज रह सकूंगी, बिना बोले रह सकूं? नाराज तो कोनी रह सके, फिर पूछूंगा तीसरे दिन घाव फिर। कही थी ना, करा था ना शक, हाँ, ये प्यार दिखाओ, रहने दे, शक है ना मेरे पे, या बात आ गई है। ठीक है। चल। प्रिया, कुलदीप रे। माँ बोले। प्रिया। हाँ माँ। प्रिया। क्या हो गया माँ? न्यू मुंह बनाए रहेगा के इब अपनी माँ ते? बोले कोन्या? प्रिया, बेटा, तेरे ते तो मैं कुछ कहण जोगी कोन्या। बस आगे तो इसी कोई शिकायत नहीं होगी। इस समय न्यू समझ जाइए, मैं बहुत घणी शर्मिंदा हूँ। ना माँ, थमने किमे कहण की जरूरत कोन्या। बस छोड़ो सारी बातां ने, भूल जाओ। बेरा है, सारा रोला यो था अक मैं न्यू चाहूँ थी, सासू वाली मेरी चौधर हो और थारी लड़ाई होगी तो मेरी बूझ होवेगी। माँ, के चौधर ना थी तेरी इस घर में, सब किमे तेरे तै बूझ के करया करती, तेरे ऊपर का कोई काम ना होया करता। मानू सूं बेटा, पर वा क्या करना, लुगाइयां की तो ओड़ी बुद्धि हो सै। ठीक है माँ। ठीक सै। अच्छा। आज तो पाछे मेरी बेटी सै, बहू कोन्या। ठीक? ठीक सै।